सैया मिलल भकचूनर हो, साया में लगावेला कूलर हो। सैया मिलल भकचूनर हो, साया में लगावेला कूलर हो। रतिया में सैया हमर आप डाउन करेला, चोली के बटन सखी रिमोट हवे से खोलेला। चोली के बटन सखी रिमोट हवे से खोलेला। कोही सखी हम सैया के केला, कूलर लगा के मुअना डोरी करे ढीला। का कोही सखी हम सैया के केला, कूलर लगा के मुअना डोरी करे ढीला। लाइट जब कटे त जनरेटर चालू करेला। रतिया में सैया सखी रिमोट से चोली खोलेला। रतिया में सैया सखी रिमोट से चोली खोलेला। बरवा से सैया सखी जाले नहीं बहरा, लाजो के बात सखी का बताई तहरा। घरवा से सैया सखी जाला नहीं बहरा, लाजो के बात सखी का बताई तोहरा। रतिया में सैया हमर मुसबे झूलाता। रतिया में सैया सखी रिमोट से चोली खोलाता। रतिया में सैया सखी रिमोट से चोली खोलाता। म्यूजिक बाय सजनवा रिकॉर्डिंग स्टूडियो बांका बांका बांका।